तो कुछ जना 4 गो कंबल बांट देवेला लोग और ओकर वीडियो बनवावेला लोग अपना साथ संगत के रहे वाला लोग के, ओकरा के फिर अपन इंस्टाग्राम पर यूट्यूब पर हर जगह वायरल करवावेला लोग। तो देखो भैया, पावर स्टार के दिखावा करे ना आवेला, लेकिन ऐसन ऐसन कंबल नु कल रात में 50 का 100 जगह बटाइल हुई। और एगो क्लिप बा ही लगा देतनी हम बगल में, तो लोग देख लिया लोग। बाकी पवन सिंह के तो एक के बात बा कि दिल के राजा आदमी हवन, लेकिन दिखावा करे उनका ना आवेला। लोग के लेखा कैमरा पर कैसे रहल जाला उ करे उनका ना आवेला। जौन रहेला, जौन कैमरा पर रहेलन उहे पीछे रहेलन, सब उनकर एक के बराबर बा। ई ना करस कि पीछे कुछ और कैमरा जैसे खुलल तले तैयार एक्शन, हर टाइम वो उ मूड में ना रहस। एक्शन आ कट उ खाली फिल्म और गाना में करेलन। रियल लाइफ में कैमरा पर जैसे बाड़े तो वैसे ही पीठ पीछे भी बाड़े। तो दिखावा उनकरा करे ना आवेला, लोग के दिखावा खूब करे आवेला। ठीक बा। बाकी रह गई पिए हुए वाला बात, तो ऐसा कोनो बात नहीं है। अगर मान लगे थोड़ा बहुत पार्टी भी भइल बाटे तो का दिक्कत बा? का दिक्कत बा भाई? ऐसे केहू के का दिक्कत बा? उनकर बर्थडे हो, पार्टी करस, कुछ करस। का भाई लोग कमेंट करके बताओ लोग। तब तक जय भोजपुरी, हर हर महादेव।